ये मस्ताना है सखी लाल शहबाज कलंदर की नगरी का। लोग इसे बहुत तंग करते हैं और फिर ये तंग होकर लोगों को गालियां देते हैं। लोग भी इनको गालियां देते हैं। हंसी मजाक बहुत है, हद से ज़्यादा हंसी मजाक है। दुनिया की कोई परवाह नहीं। किसी ने गाली दी तो ये बदले में दो गालियां दे देता है। बहुत तंग करते हैं लोग, लोगों को मज़ा आता है और फिर उसके बाद इनको खर्ची भी देते हैं। तो इसी तरह इनका रोज़ी रोटी का सिस्टम चलता रहता है। अपने तमाम कलंदरी भाइयों के इल्तजा करते हैं कि बच्चे और लेडीज़ ये वीडियो ना देखें, क्योंकि इनमें कुछ अल्फाज गंदे भी हैं। ये वीडियो सिर्फ अपने कलंदरी भाइयों के इंटरटेनमेंट के लिए लगाई हुई है, हंसी मजाक के लिए, उनका टाइम पास करने के लिए। लेडीज़ और बच्चे ये वीडियो ना देखें। जब लोग इसे तंग करते हैं तो पहले ये अल्लाह का वास्ता देता है कि मुझे तंग ना करें, लेकिन फिर भी लोगों को मज़ा आता है। फिर ये आपे से बाहर हो जाता है और गालियां देना शुरू कर देता है। हाणे ॿुधा छा थो चवीं? न न न, इहा भराई न। कारी ॿुधा, हाणे ॿुधा। हा। छा थो चवीं? अच्छा। ख़र्ची खपई? हा, ख़र्ची खपे। घणी ख़र्ची खपे? 150 खनि। हा। ईॾे रख, क़ुरान खे मनो भला। क़ुरान खे भला क़ुरान। खर्ची दे। तव्हां मुंहिंजो भरोसा कारी छा थो चवई बिरोही? उस्ताद सलीम छा थो चए? हाणे संबोधा कराई वरी गाड़ी पिटी न केॾी। छोला चाट खाराईंदो अथई न? छोला चाट। तो भैंसी यहाँ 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 भैं यहाँ भैं यहाँ नक कसम पी मोल। गुलशन खे ॿुधाए। कहिड़ो वॾेरो? वॾेरो भैं। चए मूंखे लाइक कयो। हा, मूंखे लाइक कयो। फॉलो कयो। मूंखे फॉलो कयो। मूंखे पैसा ॾियो। मूंखे पैसा ॾियो। हली भैं यहाँ। सभिनी खे चई त मुबारक थो। हा, ईद मुबारक सभ खे। कारी छा था चवनि छोकिरा? घर जी हमारे इजाज़त है। लुलो सां घर वठी ईंदो, शादी थो कराए। हा, माने घर शादी जो कया, पैसा ॾियो। पोइ माई पुछे, लुलो पुछे, चयो निकाह क़बूल आहे? मूंखे क़बूल आहे। ऐं हेॾे भेण पुछे, चयो निकाह क़बूल आहे? पोइ चटा ॿोल, बटा बटा बटा। रे लुला, मुलो छा थो करे लुला? इहा मुलई भेण ये। कुकड़ियूं कुहंदो आहे? रख कसम क़ुरान में पी मोल वातो। अरे पी जहिड़ो न। दियारी पी मोले। न न न न, गला बोला। छॾियो पोइ छॾियो। छॾियो ले, मश्की न करो। बोले गाड़ी। कहाँ भला अच्छा मूंखे जमाओ ना। हिन खे भला छो हेरायो अथई एतिरो? कारी, ओ कारी, हिन खे छो एतिरो हेरायो अथई? हिन घर मां शादी थो कयां। शादी थो करे, नालो वठां हुनजो जेको ॾींदो। हाणे पोइ भरे न, मां नालो वठांसि। नालो भेण यहाँ। कहिड़ी नालो, कहिड़ो नालो वठां? काशा जी भेण ये। अरे का साई दी ख़्यालु कजां। हा, ख़बर आहे, काशा जी भेण त इहा।